बाबू कहाँ हो? तुम्हारा बाबू व्यस्त है, महादेव की भक्ति में मस्त है। अच्छा। दोस्तों, जब से खेसारी लाल यादव जी आ पवन सिंह गले मिलल बन जा तब से भोजपुरी इंडस्ट्री में खुशी के माहौल हो गइल बा। आ दोस्तों रहे के चाही। दोस्तों, अगर सबसे ज्यादा खुशी भइल बा तो खेसारी लाल यादव जी के टीम में खुशी भइल बा। दोस्तों, आज से 2-3 साल पहले पावर स्टार पवन सिंह के अखिलेश कश्यप जी सावन के गीत दिले रहनी, जौना गीत के नाम है मेरा भोला हो चुका है महादेव के दीवाना। दोस्तों, आज वही गीत पर अखिलेश कश्यप जी बड़ा बेहतरीन बड़ा खूबसूरत वीडियो बनल बनी। दोस्तों, आप लोग डिस्प्ले पर देख सकतनी। दोस्तों, ऐसे तो आपस में जितना भी स्टार बन जाए आपस में सपोर्ट करके चाहिए, मिलजुल के रहे के चाहिए। दोस्तों, भोजपुरी इंडस्ट्री में कंट्रोवर्सी ना रहे के चाहिए। दोस्तों, चली जा देखल जाओ ई प्यार हमेशा खातिर रहेला या कुछ दिन खातिर रहेला। दोस्तों, अगर आप लोग के वीडियो अच्छा लगल तो वीडियो के लाइक कर दी, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के प्रेस कर दी, क्योंकि आप खातिर नए नए अपडेट लेके आवत रही ना। चलिए मिले तो नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।